जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं कविता देवांगन, आप मन के अपन यूट्यूब चैनल कविता सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत करत हूँ संगवारी हो। त आप मन कइसे संगवारी हो? आशा करत हूँ आप मन बहुत अच्छा हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। महूँ एकदम बढ़िया हूँ। अउ अभी के 10 बजे ले संगवारी हो, अउ 10 बजे मैं अपन वीडियो ला बनाए बर चालू करत हूँ। अउ अभी सवेरे के समय हरे, त हमर घर में सबो काम ह हो गए हवय। अउ आप मन दिखावत संगवारी हो, हमर घर खट्टा भाजी बने हवय अउ नाश्ता में रोटी बने हवय। ये देखो संगवारी हो, खट्टा भाजी। अभी ये दे नहा के आगे संगवारी हो, त ये दे रोटी निकालत हवं। ये देखो संगवारी हो, रोटी लेगत हूँ दे बर। चलो रोटी। संगवारी हो, देखो मोर लइका मन का खावत हवे। इडली अउ डोसा खावत हवय। अउ काबर आज बोलथे कि हमन रोटी नहीं खावन। आज छुट्टी हे। अउ आज स्कूल के छुट्टी हवय, आदिवासी दिवस के उपलक्ष्य में। ते हमन आज रोटी नहीं खावन किथे, काबर रोज रोज रोटी खा खा के बोर हो गए हवन किथे। त आज एकर पापा ह एकर मन बर इडली डोसा लाए हवे, अब ओला खाबो किथे। ये देखो संगवारी हो। ये देखो संगवारी हो, चटनी हवय, ये दे सांभर तको हवय। अउ देखो संगवारी हो, इडली मस्त दिखत इडली। ये देखो संगवारी हो, लइका मन ह रोटी खा खा के बोर हो गए हवे। ए मन ला चाउमीन, पिज्जा, इडली, डोसा, इही मन अच्छा लगथे। संगवारी हो, हमर घर के काम बुता हो गए हवय, अउ सबो झन नाश्ता कर डरे हवय। अउ लइका मन के आज छुट्टी हवय, ते दे आज इडली खाबो करके पापा से इडली मंगाए हे, इडली खावत हवय। अउ आप मन ला बताओ संगवारी, हमर घर खट्टा भाजी बने हवय, ए दे खट्टा भाजी खावत हे त पापा ह। लइका मन ह वही वही खा खा के बोर हो गए हवय रोटी खा। त आज रोटी नहीं खावन किथे, त आज इडली अउ डोसा ल खावत हे, ओकर मजा लेवत हे आज। अउ स्कूल के छुट्टी भी हवे। मम्मी, प्लेट लाता हो। आज सब लइका मन संगवारी हो, घर के बने पसंद नहीं करय। त चाउमीन, मैगी, पास्ता अउ इही मन ला ज्यादा पसंद करथे। नहीं, चुप ना। दो। ये देखो संगवारी हो, अब एमन खाए बर शुरू कर डरे हे, खावत हवे। आज हमर स्कूल के छुट्टी हे, आज पापा डोसा लाए। मोला इडली खाना बहुत पसंद है। आज स्कूल के छुट्टी है, पापा इडली लाए। जय जोहार संगवारी हो। आज लइका मन के छुट्टी होवे सेती इडली लाए हंव, डोसा लाए हंव, तो खात हे। एकर मन के फरमाइश बहुत ज्यादा रहिथे, ओकर सेती इडली अउ डोसा के आज फरमाइश पूरा हो जात। संगवारी हो, अभी धूप ह निकले नहीं हे, अभी थोड़ा से भी तो अब पानी नहीं गिरे हे आज बर। ये देखो संगवारी हो, मौसम बहुत अच्छा लगत हे आज। देखो संगवारी हो, हमर घर के पौधा, शोपीस पौधा लगाए हवन, कितना अच्छा लगत हवे। ये देखो संगवारी हो, मनी प्लांट। हमर घर ज्यादा पौधा नहीं है संगवारी हो, ज्यादा थोड़ा सा हवे। मनी प्लांट के लगा हवन। ये ले संगवारी हो, मैं अपन दुकान में बैठे हवं। हमर छोटे से फैंसी दुकान हवे। ये देखो, ज़्यादा बड़े नहीं संगवारी हो, छोटे से हवे। ज़्यादा बड़े नहीं संगवारी हो, छोटे से हवय। ई घर से लगे हुए घर में हवे, घर अउ दुकान हा। संगवारी हो, ये देखो, ई मेर हवे हमर दुकान हा, ये दे, अउ ये हमर घर हवे। अब मैं घर में जावत हूँ अंदर में। अब ये दे लइका मन ह खा डरे हे, त ये दे बर्तन वर्तन ला साफ करहूँ। ये देखो संगवारी हो, ये लइका मन ये दे खा डरिस। आज छुट्टी हरे, अब फायदा उठाही स्कूल के आज तो ये मन हा। मस्ती एकर मन के चालू होही अब खा के। संगवारी हो, आज के ब्लॉग मोर अतना ही हे बस। अउ कैसे लगिस कमेंट में बताहू। अउ मोर चैनल ला लाइक करहू संगवारी हो, सब्सक्राइब तको करहू अउ शेयर भी करहू। अउ मया दुलार बनाए रखहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।